मेरा नाम सुमित राणा है और मैं खरड में रहता हूँ सर न्यू सबराज नगर में मोहाली में सर आ, मैं जो कैब राइड करता हूँ आज सुबह जैसे ही मैंने अपनी फर्स्ट राइड ली है फर्स्ट राइड लेने के लिए जैसे मैं जिस लोकेशन से मुझे पिकअप करना था मैं उस पिकअप लोकेशन पर गया क्योंकि राइड जो केंद्रीय बिहार सनी इंकलेव में तो जब मैं वो पिकअप कर लिए कर गया था जब मैंने राइड ली थी तो वो आईटी सेक्टर तेरह सुकेतरी की थी इसलिए मैंने उस राइड को पिकअप किया और इसलिए मैं उसको पिकअप करने के लिए चला गया था और जब मैं वहाँ पे पहुँचा तो किसी अर्जुन के नाम से वो बुक हुई थी और जब मैं पहुँचा उस लोकेशन पर केंद्रीय बिहार पर केंद्रीय बिहार वन में तो वहाँ पर लड़की आके मेरी कैब में बैठती है तो मैंने उनसे रिक्वेस्ट की कि मैम मैंने पूछा उनसे कि मैम देखिए अर्जुन के नाम से गाड़ी बुक हुई है और उन्होंने जो गाड़ी बुक की है वो सेक्टर तेरह सुकेतरी के लिए की है तो लड़की ने कहा कि नहीं जी हमें छः पेज जाना है छः पेज के लिए मैंने बुक किया है मैंने कहा नहीं मैं गलती ना हो जाए मैं असली कस्टमर कहीं छोड़ जाऊँ और आप मैं किसी और को ले जाऊँ तो ऐसा नहीं नहीं जी कहते हमने हमने बुक की है मैंने कहा आपने एड्रेस चेंज किया तो वो इतनी बात कहने पे लड़की भड़क गई और कहती है कि नहीं जी आप लोगों का कैब वालों का पता नहीं क्या है आप रोज़ ही ऐसे करते हो इस तरीके से कैब बुक नहीं करते हो और बाद में परेशान करते हो मैं देखिए मैम इसमें परेशानी वाली कोई बात नहीं है आप मुझे बता दीजिए आपने एड्रेस चेंज किया तो आप बता दीजिए क्योंकि अगर मुझे जाना होगा मैं तभी जाऊँगा नहीं तो नहीं उतनी देर में मैंने गाड़ी बढ़ा दी थी और उन्होंने मुझे ओ दिया तो ओ डालने से उसने जो लड़की ने छः फेज का एड्रेस बताया था उस पर वो आया तो मैंने उनसे मैम से ये कहा कि मैम आप एक बार मुझे पहले बता देते तो मुझे कोई प्रॉब्लम नहीं होती बट आप थोड़ा गलत इस तरीके से मत कीजिए और आपको बताना चाहिए इतने में लड़की ने बहसबाजी शुरू कर दी तो मैंने उनसे कहा कि मैम आप मुझसे बदतमीजी से बात मत कीजिए मैं आपकी राइड कैंसिल कर रहा हूँ आप किसी दूसरी कैब में चले जाइए जब तक कैब नहीं आती है तो मैं आप मेरी गाड़ी में बैठ रही है इतनी बात कह के, के मैंने गाड़ी अपनी साइड में खड़ी कर दी और लड़की ने अपने घर वालों को फ़ोन किया तो घर वालों से मेरी उन्होंने कहा बात करवाने मिलकर देखिए मुझे सर मैंने जाना नहीं है आप दूसरी कैब बुक कर दीजिए तो उन्होंने भी मेरे साथ फ़ोन पे भी गाली गलौज की और आ कहते हैं कि आप वहीं पर रुकी हमारे हैं पाँच मिनट के अंदर वो उसके फैमिली मेम्बर्स आ गए उसके फादर और ब्रदर होंगे आई डोंट नो कि वो कौन थे बट ये दो पर्सन आए हैं उन्होंने गाड़ी में मैं गाड़ी में बैठा हुआ था उन्होंने उतर के मुझसे बात की मैंने कहा सर मुझे जाना नहीं है आपकी लड़की ने जो है आ, बोलने का तरीका नहीं है तो आप थोड़ा उनको समझाइए तो उन्होंने उसी पे मेरे को वो करना शुरू कर दिया कि आपको वो बात करने का तरीका नहीं आप लोगों ने गंद डाल के रखा हुआ कैब वालों ने और इसी पे मेरे पे हाथा पे मैंने दरवाजा खोलने की कोशिश की तो उन्होंने दरवाजा वो कर दिया और एक ने मेरी गर्दन पकड़ी दूसरे ने मुझे मारना शुरू कर दिया क्या मारा है? पहले तो हाथों से ही मारना शुरू किया मैंने जोर लगा के धक्का थोड़ा दे के बाहर जैसे निकला तो वो लड़का जो है अपनी गाड़ी से बेस बैट लेके आया है तो बेस बैट जो उसने मेरे सर पे मारा है अच्छा। बेस बैट से मेरे सर पे दो तीन बार मेरे मैंने रोकने की कोशिश की है हाथ पे लगी है पीछे पीठ पे लगी है इस चीज से उन्होंने मुझे काफी मतलब तीन चार बार बेस बैट से मेरा हुआ है और दूसरा जो फादर है उनके हाथ में रोड थी तो उन्होंने रोड से मारा गाड़ी को नहीं गाड़ी बच गई थी मेरी फिलहाल मुझे ही जो उन्होंने चोट किया है गाड़ी पे कोई नुकसान नहीं हो पाया तो, तो आपका कहने का मतलब है कि गलत एड्रेस देके कैब बुक जी आ? तो जब आपने इसका विरोध किया तो उन्होंने आपसे जी बिल्कुल तो क्या तो क्या, तो क्या मांग क्या करते हैं मांग मेरी प्रशासन से ये है कि अगर हमारी सेफ्टी के लिए अगर हमें अगर कोई गलत वो कर रहा है प्यार से जब उनसे बात कर रहे हैं तो साफ बात करके आप प्यार से चीज को आगे ले जा सकते हैं उसमें मार्ग करने का तो कोई मतलब नहीं बनता है अब मेरा सर फटा है मुझे इतनी चोट लगी है अगर ऑन द स्पॉट अगर मुझे कुछ हो जाता क्या रिस्पॉन्सिबिलिटी रहती है मेरे परिवार को देखने के लिए और हमारे ड्राइवर्स भाइयों के लिए क्या प्रशासन की तरफ से क्या है कुछ भी नहीं अगर हम कंप्लेन करवाते तब भी कुछ नहीं होता है मेरी रिक्वेस्ट बस ये है कि प्रशासन भी उनके अंगेस्ट जो है एक्शन ले और जो भी लीगली कार्रवाई होती है वो उनके लिए करे और हमारे ड्राइवर्स के अंगेस्ट भी जो है उनकी सेफ्टी के रिगार्डिंग भी कुछ ना कुछ करे सरकार से और प्रशासन से मेरी यही लड़की ने एक्चुअली एक कैब जो है वो अर्जुन नाम से बुक हुई थी अर्जुन के नाम से वो बुक हुई थी पहले आईटी सेक्टर तेरा सुकेतरी के, लिए।, के लिए जब लड़की मेरे पास गाड़ी में बैठी आके उसने छह फेस की बात किया बस कि इसी बात को लेके उन्होंने मेरे साथ ये मार उठाई है ਤੁਹਾਡੇ ਸਾਥੀ ਕੈਬ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ ਝਗੜਾ ਹੋਈ ਹੈ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਚ ਭਾਜੀ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਇਹ ਹੈ ਵੀ ਡਰਾਈਵਰ ਨੂੰ ਜੇ ਆਨ ਦਾ ਸਪੋਰਟ ਨਾ ਇਹਦੀ ਕੇਅਰ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਜਿਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਇਹਦੇ ਸੱਟ ਲੱਗੀ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਮਿਸ ਹੈਪਨਿੰਗ ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੋ ਸਕਦੀ ਸੀ ਮੌਕੇ ਤੇ ਕਿਸੇ ਵੀ ਪ੍ਰਕਾਰ ਦੀ ਇਹਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਹੈਲਪ ਨਹੀਂ ਮਿਲੀ ਸਾਡਾ ਆਪਣਾ ਭਾਈਚਾਰਾ ਹੈਗਾ ਸਾਡੇ ਤੱਕ ਇਹਨੂੰ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਗੱਲ ਪਹੁੰਚਾਤੀ ਵੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਇਹ ਇਨਸੀਡੈਂਟ ਹੋ ਗਿਆ ਜਿਹਦੇ ਕਰਕੇ ਇੱਥੇ ਤੱਕ ਲਿਆ ਕੇ ਸੋ ਬਹੁਤ ਪਰਮਾਤਮਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਵੀ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਬੈਠਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਕੋਈ ਸਾਡੀ ਹੁਣ ਤੱਕ ਨਾ ਸੁਣਵਾਈ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਨਾ ਮਦਦ ਕੀਤੀ ਹੈ ਹੁਣ ਤੱਕ ਅਸੀਂ ਜੋ ਵੀ ਹੈ ਜਿੰਨਾ ਕ ਵੀ ਹੈ ਇਹ ਆਪਣੇ ਬਲੂਤੇ ਕੀ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਜਿਹੜੇ ਹੈ ਨਾ ਟੈਕਸੀ ਡਰਾਈਵਰਾਂ ਨਾਲ ਇਹ ਜੀ ਲੁੱਟਾ-ਪੁਹਾ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਐ ਕਈ ਇੱਕ ਦਾ ਕਤਲ ਵੀ ਹੋ ਚੁੱਕਿਆ ਦਾ ਪਿੱਛੇ ਜੀ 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 ਤੁਸੀਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਕਿ ਕੀ ਮੰਗ ਕਰਦੇ ਹੋ ਜੀ ਇਹਦੇ ਨਾਲੇ ਸੇਮ ਹੋ ਜਾਣਾ ਸੀ ਜੀ ਆ ਦੂਜਾ ਕਤਲ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਤਿਆਰ ਸੀ ਇਹ ਕਤਲ ਦਾ ਹੀ ਇਰਾਦਾ ਹੈ ਗੈਰਨਾਮ ਤੋਂ ਰਾਈਡ ਬੁੱਕ ਹੋਈ ਆ ਲੋਕੇਸ਼ਨ ਕਿਤੇ ਹੋਰ ਦੀ ਆ ਗੱਡੀ 'ਚ ਬਹਿ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਆ ਲੋਕੇਸ਼ਨ ਕਿਤੇ ਹੋਰ ਦੀ ਆ ਗੱਡੀ 'ਚ ਬਹਿਨੇ ਆ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਾਲ ਕਰਕੇ ਸੱਦਦੇ ਆ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਉਹਦੇ ਘਰ ਦੇ ਸੀ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕੌਣ ਸੀ ਉਹ ਅਣਪਛਾਤੇ ਬੰਦੇ ਕੌਣ ਨਹੀਂ ਆਣ ਸੰਦਾਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਇਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਕੋਈ ਲੈਣਾ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਨਹੀਂ ਸਿੱਧਾ ਹੀ ਹਥਿਆਰਾਂ ਨਾਲ ਇਹ ਤੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਇਹ ਸਿੱਧਾ ਸਿੱਧਾ ਹੀ ਲੁੱਟਖੋਦਾ ਮਾਮਲਾ ਬਣਦਾ ਹੈ ਜੀ ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜਿੰਨਾ ਕਿ ਸਾਡਾ ਤਜਰਬਾ ਹੈ ਮਾਂਗ ਸਾਡੀ ਇਹੀ ਹੈ ਜੀ ਵੀ ਉਹਨਾਂ ਖਿਲਾਫ ਬਣਦੀ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਵੇ 307 ਦਾ ਉਹਨਾਂ ਤੇ ਪਰਚਾ ਹੋਵੇ ਕਿਉਂਕਿ ਹਥਿਆਰ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆਏ ਘਰੋਂ ਆਣ ਸੰਦਾਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਸਿੱਧਾ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਹੈ ਲੁੱਟ ਖੋਹ ਦਾ ਮਾਮਲਾ ਉਹਨਾਂ ਉੱਪਰ ਦਰਜ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਗੱਡੀ ਖੋਣ ਦੇ ਤਰਜ਼ ਤੇ ਪਹੁੰਚੇ ਹੋਣ ਪੁਲਿਸ ਕੋਈ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਫਿਰ ਕੀ ਕਰੋਂਗੇ ਫਿਰ ਅੱਗੇ ਤਰਨਾ ਵਿਚਾਰ ਆਏ ਹੀ ਸਾਡੇ ਪੱਲੇ ਰਹਿ ਗਿਆ ਜੀ ਫਿਰ ਦਾੰਗਾ ਖਾਣ ਨੂੰ ਰਹਿ ਗਿਆ ਜੀ ਅਸੀਂ ਉੱਤੇ ਤੋਂ ਬੱਧਰ ਸਾਡੀ ਹਾਲਤਾ ਕਰਤੀਆਂ ਆ ਦੇਖੋ ਐਦਾਂ ਆ ਹੱਲ ਕਰਕੇ ਸਾਡਾ ਸੁੱਟ ਜਾਨੇ ਆ ਲੋਕ ਡਰਾਈਵਰ ਬੰਦੇ ਦੀ ਕੋਈ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਕਿਤੇ ਵੀ ਹੋ ਰਹੀ ਅਸੀਂ ਸਰਕਾਰ ਤੋਂ ਕੋਈ ਨੌਕਰੀ ਨਹੀਂ ਮੰਗਦੇ ਆਪ ਦੀ ਬੇਨਤਰਾ ਆਪਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਟੈਕਸ ਆ ਉਦਰੀ ਟੈਕਸ ਬੇ ਹੁੰਦੇ ਆਸੀਂ ਤਾਂ ਆਪ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਚਲਾ ਰਹੇ ਆ ਅਸੀਂ ਆਪ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਵੀ ਸਾਨੂੰ ਤੁਸੀਂ এনਵਾਇਰਨਮੈਂਟ ਤਾਂ ਦਿਓ ਟੈਕਸ ਤੁਹਾਨੂੰ ਭਰਨੇ ਆ ਹਸਪਤਾਲ ਬਣੇ ਹੋਏ ਆ ਸਰਕਾਰੀ ਦਫ਼ਤਰੇ ਸਾਡੇ ਟੈਕਸ ਲੱਗ ਰਿਹਾ ਇੱਥੇ ਗਵਰਨਮੈਂਟ ਕਿਤੇ ਦਿਹਾੜੀਆਂ ਕਰਨ ਤਾਂ ਜਾਂਦੀ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਚਾਹਤ ਕੀ ਆਪ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਵੀ ਟੈਕਸ ਤੁਸੀਂ ਦੁੱਗਣਾ ਕਰੋ ਸਾਡਾ ਅਸੀਂ ਭਰ ਨੂੰ ਤਿਆਰ ਆ ਪਰ ਸਾਨੂੰ ਫੈਸਿਲਿਟੀ ਦਾ ਦੋ ਸਾਡਾ ਕੁੱਤਿਆਂ ਵਾਂਗ ਦਾ ਹਾਲਤ ਨਾ ਕਰੋ ਉਹਦਾ ਬੁਚੜ ਖਾਣੇ ਖਲਵਾਤਾ ਹੈ ਸਰਕਾਰ ਨਹੀਂ ਇਥੇ ਕੰਟਰੀ ਚ ਸਭ ਤੋਂ ਮਿਹਨਤੀ ਕੰਮ ਡਰਾਈਵਰ ਦੀ ਆ ਤੇ ਡਰਾਈਵਰ ਦੀ ਕੋਈ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਧ ਅਸੀਂ ਟੈਕਸ ਪੇ ਕਰਦੇ ਆ ਕਿੰਨੇ ਪ੍ਰਕਾਰ ਦੇ ਟੈਕਸ ਆ ਪਿੰਕ ਪਰਮਿਟ ਦਿੱਤਾ ਪਰਮਿਟ ਠੀਕ ਹੈ ਇੰਸ਼ੂਰੈਂਸ ਨੇ ਮਹਿੰਗੇ ਮਹਿੰਗੀਆਂ ਐਰ ਕੋਨਾ ਤਾਂ ਜੀਐਸਟੀ ਕਿੰਨੇ ਟੈਕਸ ਕਰਵਾਉਣੇ ਆ ਠੀਕ ਆ ਆ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਆ ਸੁਣਵਾਈ